भारत श्री रामराव महाराज की जय। गुरुवर्य रोहिदासजी महाराज की जय। देवतुल्य वसंतरावजी नाईक की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हाक मारू सगुणा मावे। हा, हा। कारण बाबालाल ओ नामेरो गजर करन चलगो। चलगो भिया। सगुळेम आजो याडी निर्गुळेम कद्दा की आळो। कसा देखेवाळा छा। हा। हा, हा। कारण आब छे दिखावटी भक्ती वेगी। वेगी, वेगी। टिकावटी भक्ती छेनी। छेनी, छेनी। कारण, हा, समाज टेकडा दिवस आळो रा। र, र, र। कारण याडी आओ। भीमानायक बापूरो तांडो धुंडी। धुंडी, धुंडी। जे याडीरो मातो शीतळ छ। शीतळ म्हणजे? हा, थंडोगार। वा, वा, वा। ओर घर आत संती नाकेन काही हरकत छेनी कला। छेनी कला गो। कारण, हा, एक बाबालाल जन्मेन आयो भिया। आयो, आयो र। कारण जत्ताणी चांदा सूर्या छ। ओत्ताणी ओरो नाम अंबर छ। ओते ताणी ओरो नाम अंबर छ। शाबास। से वाते केगो भिया। केगो, केगो। अन आज ताणी सेज वाते खरी वेरी छ। घडती आरी छ। पण शेवटेर वात काई केगो? काई केगो? जर मार वाते खोटी पड जाय कला। वा, वा। तो चांदा सूर्या नरकेम जाय। जाय, जाय। आसो साधु मळ्याळो छेनी। छेनी। आसो संत मळ्याळो छेनी। छेनी भिया। सर्व नामेर गजर छ। छ। कोनी काई? वा, वा। खली बिगडी, खली बिगडी दयाळा रे। वा, वा। समाजे माझो रूढी, रूढी रे। खली बिगडी, खली बिगडी दयाळा रे। समाजे माझो रूढी, रूढी रे। वा, वा। ए हे, खली बिगडी, खली बिगडी दयाळा रे। समाजे माझो रूढी, रूढी रे। खली बिगडी, खली बिगडी दयाळा रे। समाजे माझो रूढी, रूढी रे। आहा, खली बिगडी, खली बिगडी दयाळा रे। समाजे माझो रूढी, रूढी। समाजे माझो रूढी, रूढी। आजो रे भाया। कारण आओ। कतराक सालेती बोला रे जा भिया। हा, कतराक दन वेगे। हा? तीन पीढी चलेगी, तीन युग चलेगे। तरी तार नामेरो वर्णन छ। हा, वर। पण आखीती दिसाय नकामत छेनी। छेनी। पण आज हालो हाल। हा। हा? हा। ओर सेवा ते घडरी छ। घडगी, घडगी। देख वतातेन चलगो। चलोगो, चलोगो। ज्ञानेर ध्यानेर धुना वतान चलगो। चलोगो भिया। सन्मान वताडन चलगो। चलोगो रे। कारण भजे पूजे वेळ नाको मत केलागो। हाव रे, हाव रे। मेहनत करे शिवाय मळेवाळ छेनी। छेनी। बरोबर। वा, वा, वा। तरी हा। हा। 108 गळे माळ नाकाचा नी। हावनी, हावनी। हा, दनभर भजेतीन कामो छेनी बाबू। छेनी, छेनी रे भिया। कारण संत केन चलेगे। काई रे? मेहनत करे शिवाय मनक्यान कुणसी वाते मळेनी। मळेनी, मळेनी। वाते केन भकम केते आज बाबू। हाव रे, हाव रे। हा, पण करेन भकम लागत। लागत छे। केर बदल केरो छो? केर बदल? लोकूर भरोसे जर हुशारी किदे। किदे। तो ऊ हुशारी ज्यादा दन टिकेनी। टिकेनी। पण जीवनेर माई। काई? हुशारी फक्त 4 दनेर छ। हावा, हावा। पण इमानदारी जिंदगी भरेर छ। छ, छ भिया। इमानदारी? जिंदगी भरेर। जिंदगी भरेर छ। शाबास। कारण जीवनेम अतरीच किंमत छ। छ, छ। कतरा दन बचो किंमत छेनी। छेनी। पण कशक वागन चलगो। येन किंमत छ। हा, केते तरी हम आज संगत करन चल जावा। चल जावा भिया। कोनी काई? वा, वा, वा। संत केन चलेगे, संगत करना असे की बढ़त बढ़त बढ़ जावे। वा, वा, वा। संगत करना बुरे की। घटत घटत आवे। हा। हा, हा। कारण संगत आचेर करा। करा, करा। हम संगत कोनी करे। कोनी करे। हम उंदाळेम पंगत धडे जा भिया। हावनी, हावनी जतो होत। हा, ई बात करनी कोनी हमने ना। हा, हा। कारण बाबालाल नामेर आरजी छ। छ, छ, छ। ई समाज कधीतरी भाई कने जाव भा। हाव रे। एन आतानी सद्बुद्धीन वाटेन लगा दे। लगा, लगा। कारण काय? खली बिगडी, खली बिगडी दया रे, समाजेमा आजो रूडी रूडी रे। खली बिगडी, खली बिगडी दया रे, समाजेमा आजो रूडी रूडी रे। ए व्यसन बडी समाजे मोठी वेगे चुर। वा, वा। लग, लग। न्याय कोनी रेगी आदर मेरो पुरा। एके वाते न हो बोला घडी घडी रे, समाजेमा आजो रूडी रूडी रे। खली बिगडी, खली बिगडी दया रे, समाजेमा आजो रूडी रूडी रे। आहा, व्यसन बडी समाजे मोठी वेगे चुर। वा, वा, वा। न्याय नीती कोनी रेगी अधर्मेरो पुर। पुर। एके वातेन वो करी घडी घडी रे। हा, समाजेमा आजो रूडी रूडी। पण न्याय नीती कोनी रेगी भिया। कोनी रेगी। एकेमेकेर सन्मान कोनी रेगो। मर्यादो कोनी रेगो। एकेमेकेर मानपान कोनी रेगो। कोनी रेगो। बरोबर छ। वा, वा, वा। संत केन चलेगे। काई रे? आपण तरले काय नवल। हा, दुसऱ्याची तारावे हेच धन्य। दुसऱ्याची तारावे हेच धन्य। शाबास। कारण स्वतः सारू जग्गे नवलेर वात छेनी। छेनी, छेनी। हम जीवनेर माई केनी तरी कामी आये बा। हा, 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 ई वात नवलेर छ। हा, ई वात नवलेर छ। शाबास। आणि वोज मन केलो ध्यान वा, वा, करत। गरज मर्यादा खलत गो। खलत गो। चलेगे, चलेगे। खलत गो। खलत गो। कारण केरो छो। काई? व्यसन बडी समाजे वो सारू आयचा। केर सारू? हा? काहीतरी काम करे सारू। बरोबर छ। वा, वा, वा। अब झाडेला फळ लागरे छ, माटी छाती हात लगा नाको। लगा नाको। बरोबर। हा, हा, हा। आंबार झाड ही मारोच छ। मारोच छ। लागरे होत आंबा बी मारच छ। मारच छ। शाबास। करतानी अभिमान किदो भिया। किदो, किदो। झाडेन फळ देखतानी। हावनी। परन देखोन कना कळो। कना। मोठो सांदी आवगी। आवगी। मोठो हांगोळो आवगो। आवगो। अन हवार माई चकामा हेट पडगे। पडगे। जना माटी छाती पर हात हेट लेलदो। लेलदो। हा, झाडही मारोज रे। हाव। आंबाही मार रे। मारच रे। परन अधिकार मारो कोनी रे। कोनी रे। ई वसो जीवन छ। छ, छ, छ। हा? हाव रे। तारो छ सेवा ते। छ, छ। पण अधिकार तार छेनी। छेनी, छेनी। अधिकार छ काई तार? छेनी भिया, घर तारो छ ढेर। हा, हा। पण रकाडेर ओर हातेम छ। रकाडेर केरे तरी हातेम छ। शाबास। सेवा दे तार हातेरी छे बाबू। छेनी रे। टीव्ही चालरी छ। चालरी छ। पण रिमोट केरी तरी हातेम छ। पतंग वडरोज भिया। हा, पण धागा केरी तरी हातेम छ। कना पतंगेर धागा तुट जाय। हा, केतु आयनी। आणि तुटन हेट पड जाय। हा, गॅरंटी छेनी। ये वातेर गॅरंटी छेनी। शाबास। जुने लोक केगे, माया बोल वेगे रे। जुने लोक केगे, माया बोल वेगे। ए पेनार दादी दादा जंगले मारे तेथे। ए काही झुपडार हो घरबार तेथे। अनु केगे रा वाता वाता। मेरे भाई बा। आहा, करण भिया। हा। आज माडीम छा, आज हवेलीर माई छा। छा, छा, छा। आज कूलर फॅनेर माई छा। छा रे भिया। नी तो लारेर पिढी घण भयानक वनवासेम निकळगी रे भिया। निकळगी रे। लारे काळेम लोकून बाटी मळो कोनी। कोनी मळो, कोनी मळो। हा, अब बी दुःख, लारेर दुःख कच वो। कच, कच। पण हमेन काही वाटे नी। हाव नी, हाव नी। तमार तम गर्जन किदे वे कच। किदे, किदे। पण भिया, हा। आप शेष वातेर सुखी छ। छ, छ, छ। सेवा तेर समाधानी छ। छ भिया। पण हमेन फक्त आचोरेर गरज छ। गरज छ। काईरेर गरज छ? आचो। आचोरेर गरज छ। शाबास। पण जीवनेम हम आचोरेर जर चलगे। चलगे, चलगे। हे जीवनेम किंमत छ बाबू। छ, छ। दुसरो काही छेनी। छेनी। कारण संत केन चलेगे। काई रे? जे जे आपणाशी यावे ते इतराशी सांगावे. शहाणे करून सोडावे सकळ जण. शहाणे करून सोडावे सकळ जण. शाबास. थोडसेक जण हाट छ. हाव रे. आणि हाट कना उठ जाय. केतू आईनी. ये वातेर गॅरंटी छेनी. छेनी भिया. जिंदगी तो एक किराए का घर है। एक ना एक दिन तुझे बदलना पड़ेगा। जब तुझे मौत आवाज देगी। घर से बाहर निकलना पड़ेगा। कारण घरे माईती एक जण बार जायवाळ छ। जायवाळ छ। मारा लोक छ। छ, छ। हा, आजी बोलेवाळ छ। वा। आजी तुम्हारे बोल्यावर काही विषय छेनी। हावनी, हावनी। कारण अबे ताणी बोलो। वा। यानंतर हमारो सूचकान सूचाय। 10 मिनिट लागोस के? तू आव को करन। तू कोणता दिवस आव को? को बाबा को बापरे। हा। कारण, हा। कारण मनक्यार जीवण छ बाबो। हावनी, हावनी। दी दनेर जीवणे हास बोलिया। वड जायार पकरी फेर कना मलिया। तो हाकार जोडी कोणता। शाबास, शाबास। हा? दी दने हाट छ बाबो। वा, वा, वा। एक दन पंछी वडेवाळो छ। छ, छ। कोनी काई रा? वा, वा। पंछी रकमे रकमेर छ भिया। हावनी, हावनी। पंछी? रकमे रकमेर छ। रकमे रकमेर छ। शाबास। तूर मात आवगे छ। आवगे, आवगे। ई बात काही नवलेर छेनी। छेनी। नवलेर छ काही बात? छेनी भिया। हा? हा। अरे मनक्या मरगो बा। मरगो भा। अन 4-6 महिना होटो आरोज। आरोज भा। वसो काही? छेनी रे। वसो काही सुद्धा छेनी। छेनी, छेनी। पण तार हाटेती काहीतरी आजो काम करन चल जो। करन चलो जो। कोनी काही? वा। लोकोन आठवण करच। करच, करच। सजन मनक्या वेतो बा। वेतो भा। सेर कार्यार मा आतो तो। आतो तो। सेर दुखेर मा आतो तो। आतो तो। दिसो? हा। काही छेनी। काही छेनी। कारण हा। कुण कना चले जाय केतु आईनी। केतु आईनी। केतु आईनी हे जीवण राणी फराणी। ए केतु आईनी हे जीवण। ए केतु आईनी हे जीवण राणी फराणी। केतु आईनी हे जीवण राणी फराणी। आहा, केतु आईनी हे जीवण राणी र पराणी। कुण रिय कते ताणी। कुण रिय कते ताणी। गॅरंटी छेनी रे भिया। देखनी पार त्याळो फटका बांधन बेटो छ। बेटो छ। मर जायवाळो। हा बा। 200-400 महिना आंगडा मर जायवाळो। काही। पण हा। केरी तरी उपकार छ। छ, छ, छ। कोनी काही? वा, वा, वा। शेती मिटो जाक बोलस माटी। हावनी, हावनी। करन लार छ। छ। नी तो आबे लोक मर जायवाळो। वा, वा, वा। हा, हावनी। हावनी, हावनी। काय किया? मर जायवाळो, दोई किडनी चल गी तू। हावनी। भगवान बचावलो, बचाव छ। बचावलो, बचाव छ। हा, हा, हा। काहीतरी वर, काहीतरी ई आहे। हा, ऋण छ। ऋण बी आहे। आचे काम छ। हावनी, हावनी। सेन मारो केन कटमाळो छ। कटमाळो छ भया। गळेम गळो नाकच। नाकच, नाकच। करन बचाड मेलो छ। हा, जीवाळो छ। नी सो आसे धोतीवाळ भगत मर गया। मर गया, मर गया, मर गया। वंदे तेरी कोनी किदे रे भया? नित्यन रह गया। हा, हा। करन केरो जो। काय आहे? केतु आईनी हे जीवण राणी फराणी। ए केतु आईनी हे जीवण राणी फराणी। ए हे, राजा रंग चलेगे, चलेगे फकीरा। हा भाई रे। मन मन मोतेरी लागी फिकिरा। अरे रे गी मोतेरी राणी पराळे। केतु आईनी हे जीवण राणी पराळे। आहा, राजा रंक चलेगे, चलेगे फकीर। फकीर। राजा ही चलेगे। हा, रंकई चलेगे। अन लार वंदुरी राणी। हा, वही चलेगी। वही चलेगी। हावनी, काई देखो। राजा चलेगो, राणी रेगी, वसो काही छ काही? छेनी, छेनी। वसो काही छेनी भिया। छेनी भिया। हा? हा। हर युगेर माई भगवान जन्म लीधो। लीधो, लीधो। हर युगेर माई मृत्यु वताळो। वताळो। कहा? कहा? 100 वर्षेर मनक्यान वाटी जाय भा। वाटी जाय भा। म तो चलगो भा। चलगो भा। पण मार लारती सुद्धा कोईतरी जायवाळ छ। जायवाळ छ। हा। लोभीवंत भजनी मंडळ पारत, ये भजन मंडळी सामुती हमारे भजन मंडळीन 51 रुपया देणगी आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। पारतेन गो भिया। गो, गो, गो। खरंच वात छ वा। वा, धन्य, धन्य। धन्यवाद छ। हावनी, हावनी। पावन भूमी छ। 50 लाख रुपया काहीतरी मूर्ती छ। छ, छ, छ। लोभीवंत बापू। हावनी। कोनी काय? हा। 15 लाख 51 हजार आहे। देख। पण मंदिरेर विचार करनी तो। हा। हा? वा। ओ मंदिरेर माई चलगो। चलो गो। अरे उगन कसो काय हन ताटकाळ लोभीवंत बापू बेठो छ। बेठो छ। ओशी माया छ बाबू। हा, माया छ देवेर। हा? हाव रे, कृपा छ। कारण जती जाव हमारा लोभीवंत महाराज। वा। जीवनेम किंमत हमार प्रल्हाद महाराज। हा, हा, हा। कती गो म्हणजे लोभीवंत महाराज कमीत कमी आधो तास वर्णन करच। करच, करच। जातेन को। को। मार गळे पर हात फेर देनो लागो प्रल्हाद। हा। हा, जो लागो आधी कधी जाईस। जाईस। हा, तार गळेन डगो कोनी लाग। कोनी लाग। इथं देख नी। हा। कमीत कमी 65 कन चलगो भी। चलो गो। 60, हा, 60 कन चलगो। चलो गो। आज भी वतराच बरका। टकाटक। आज भी वतराच बरका। वतरी ताकद, वतराच नाचच। वतरी ताकद। हाव। कारण जवान मनक्या फेर पडरोच। हा। बिन 17 एकर काई चलो तो काई हो। हा। कारण किंमत छ जीवनेर माई। छ, छ। साधू संतेर उपकार छ। छ भिया। नी तो भारत भूमी छ ई। छ, छ। आतेती लाखेती साधू संत आये छ भिया। आय, आय रे। कोनी काई? हवा। नी तो भक्कम दुनिया माई देश छ। देश छ। फक्त येनच भारत माता कहा के। कहा। असे सूरवीर ये जन्म्या छ। हाव नी। आणि असे साधू संत आये छ आत। आये छ, आये छ। काई जण ऋण फिटेवाळो छेनी। छेनी भिया। कारण हा। बाप दादा चले गे रे जायवाळो पोतो। वा, वा। छोडतानी भिया आता काई मेरो नातो। बोल, बोला। ए लगे आखी मा पारे पराळे, कोणारी आखाते ताळे रे। ए खेचवाय देवाले राय पराळे, कोणारी आखाते ताळे रे। बाप दादा चले गे जायवाळो पोतो। पोतो। तोडतानी भिया काई मेर नातो। नातो। हा? हा बरे। ई परंपरा हुकेवाळ छेनी। छेनी, छेनी। अन कुणसी बात वेवाळ छेनी। टळेनी। कारण अबे ताणी बोलो। हा। हमार शिक्षक आवगो। आवगो। हमारो महाराज बोलिया। वा। आजी दुबल बोल्यावर काई विषय छेनी। छेनी। चाल रे लोभा चाल मारी मा। ए खासू तो सुपारी मा। चाल रे लोभा चाल मारी मा। खासू तो सुपारी मा। ए, ए, चाल रे लोभा चाल मारी मा। खासू तो सुपारी मा। चाल रे लोभा चाल मारी मा। खासू तो सुपारी मा। आहा, कारण अबे ताणी बोलो जेर बद्दल धन्यवाद। आतरा केताणी कार्यक्रम बंद करू जो। जगत करू।